नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पूरा उत्तर भारत में पश्चिमी विक्षोभ का असर देखे के मिल रहल बा। उत्तर प्रदेश के मौसम में एक बार फिर से बदलाव देखे के मिल सकेला। मौसम विभाग के अनुसार एगो ताजा पश्चिमी विक्षोभ पश्चिमी हिमालय की तरफ बढ़ रहल बाटे, जेकरे कारण यूपी में बारिश के साथ ओलावृष्टि होखले का संभावना जतावल गईल बा। वहीं आपको बता दें कि मौसम पूर्वानुमान एजेंसी स्काईमेट के अनुसार 3 फरवरी से पश्चिमी और मध्य जिलन में बारिश शुरू हो जाई, जो उनकी धीरे धीरे 4 फरवरी तक पूरा राज्य के अपने चपेट में ले लेई। पूरा उत्तर प्रदेश में गरज के साथ हल्का से मध्यम बारिश होखले का संभावना बा। साथ ही छुटपुट ओलावृष्टि भी हो सकेला। लखनऊ, गोरखपुर, प्रयागराज, मेरठ, आगरा और दिल्ली एनसीआर में अगला 2 से 3 दिन तक बारिश का संभावना जतावल गईल बा। हालांकि बारिश की गतिविधि लंबा समय तक ना रही। 5 फरवरी के बारिश का तीव्रता काफी कम हो जाई और 6 फरवरी तक शुष्क मौसम वापस आ जाई। मौसम खराब होखले की वजह से कई गो फ्लाइट अपने निर्धारित समय से लेट चल रहल बाटे। वहीं कुछ उड़ान के निरस्त भी करे के पड़ल बा। आपको बताओ चली कि यूपी के राजधानी लखनऊ में बादल लगल रहे और मौसम विभाग का कहली बा कि लखनऊ में अगला 2, 3 यानी कि 4 और 5 फरवरी के बारिश होखले का आसार बा। वहीं बारिश की वजह से मौसम में ठंडक घुल गई बाटे। आईएमडी के अनुसार लखनऊ का न्यूनतम तापमान 8 से 12 डिग्री सेल्सियस के बीच रहल और अधिकतम तापमान 20 से 24 डिग्री सेल्सियस के बीच रहले का संभावना बाटे। वहीं आपको बता दें कि जौना तरीका से पूर्वांचल के कई जिलन में अभी भी बारिश का इंतजार बा कि मौसम कब बदलाव देखे के मिली वो मौसम में, जो लेकर चर्चा चल रहा बा। गोरखपुर, देवरिया, मऊ के आसपास के जिलन में लोगन के अभी भी मौसम परिवर्तन का इंतजार बाटे।